سائين مخدوم محترم قبله و ڪعبه اسان جو محبوب دلبر، منهنجو دلبر تنهنجو دلبر، بولو سائين دلبر سائين دلبر، منهنجو دلبر تنهنجو دلبر، سائين دلبر منهنجو دلبر تنهنجو دلبر۔ میں دعا کرتا ہوں کہ اللہ تعالیٰ جل جاہو ایسے بزرگوں کا سایہ ہم سب پر ہمیشہ قائم و دائم رکھے۔ حضرت سے میرا بہت پرانا تعلق ہے اور الحمدللہ ہم دونوں اکثر جلسوں میں، پروگراموں میں اکٹھے ہوتے ہیں، اور حضرت کو جو عاجزی اللہ پاک جل جاہو نے عطا فرمائی ہے، میں حضرت کے عاجزی پر قربان جاؤں اور دعا کرتا ہوں کہ اللہ تعالی حضرت اور حضرت کی اولاد کی عمروں میں، مریدین کی عمروں میں برکت عطا فرمائے۔ اللہ ہمیں ہمیشہ حضرت کا فیض عطا فرما دے۔ تشریف رکھیں، مگر ذرا دور دور بیٹھو تاکہ کھل کر بیٹھ جائیں، پیچھے ذرا ہٹ کے بیٹھ جائیں، پیچھے پیچھے بیٹھ جائیں اور پیچھے چلے جائیں، جگہ بہت ہے اور پھر آپ کو گرمی بھی لگے گی۔ اس سے بہتر ہے کہ ذرا پیچھے ہٹ کے بیٹھ جاؤ۔ سائیں تواں بھی اب آپ پویا تھی نا، پیچھے ہٹ جاؤ، شاباش، بہت جگہ ہے، پیچھے چلے جاؤ، پیچھے جگہ بہت ہے۔ اس طرح پھر اللہ جانتا ہے تھوڑی دیر کے بعد تنگ ہو جاؤ گے۔ پیچھے ہٹ کے تشریف رکھیں، جگہ بہت ہے، عوام بہت ہے۔ خطاب قبلہ و کعبہ مخدوم محترم سائیں، میں ادب کے لحاظ سے نام نہیں لیتا، میں کہتا ہوں سائیں قبلہ دلبر سائیں، آپ اور ہم سب سے خطاب فرمائیں گے۔ سائیں کھڑے چو لیو بیٹا ہے، ٹھیک ہے۔ اللہ اللہ اللہ، ایک آواز کے ساتھ اللہ اللہ۔ جزاک اللہ۔ درود پاک۔ الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له. ونشهد أن محمدا عبده ورسوله. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وعلمك ما لم تكن تعلم وكان فضل الله عليك عظيما. صدق الله مولانا العلي العظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا ومولانا حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين. مخدوم اہل سنت، زینت علماء حضرت قبلہ مفتی عبد العلیم دامت برکاتہم العالیہ، उनके जमी साहबजादगान और स्टेज पर जलवगर अहल सुन्नत के मुक्तदर उलमाए किराम, सादात इज़ाम और मेरे प्यारे दोस्तों, बुजुर्गों और भाइयों, बेइंतहा खुशी की बात है कि आज हम एक दीनी इदारे की इफ्तिताही महफिल में हाजिर हुए हैं। बारी तबारक व तआला जल्ल जलालहू जल्ल शानू की बारगाह में हम मुल्तमिस हैं और दुआ के हाथ उठाए हुए हैं कि अल्लाह ताला इस इदारे को ता क़ियामे क़ियामत शाद और आबाद रखे। इस इदारे को जो बना रहे हैं अल्लाह उनकी जिंदगी बना दे। इस इदारे के जो मुंतज़मीन हैं और इस इदारे के जो खादमीन हैं, अल्लाह ताला उन सब के इज्जत में, रिज्क में, दीन में, माल में बरकतें अता फरमाए। और हजरत किबला मुफ्ती साहब रहमतुल्लाह अलैह ज़ीद मजदहू को अल्लाह ताला ने ये हिम्मत दी है कि वो दीन की खिदमत के लिए दिन रात कोशां रहते हैं। अल्लाह ताला उनकी कोशिशों को अपनी बारगाह में कबूले और मकबूल फरमाया है। उसकी ये अलामत है कि वो जहां जाते हैं अल्हम्दुलिल्लाह दीन के रंग लगाते जाते हैं। और उनके साहबजादगान भी माशाअल्लाह अल्लाह ताला ने उनको दीन की दौलत से नवाजा है। और हम तो दुआगू हैं, हम तो उनके गायबाना दुआगू रहते हैं यहाँ भी और मदीना मुनव्वरा में भी, क्योंकि हजरत की इस नाचीज से बड़ी मोहब्बत होती है। तो मैं भी गायबाना तौर पर बहुत मोहब्बत रखता हूँ इनसे, और इनके लिए और इनके अहलो अयाल के लिए, इनके खानवादे के लिए दुआगू रहता हूँ कि अल्लाह ताला इनकी दीनी मसाइए जमीला को शर्फ़ कबूलियत अता फरमाए और इनको दिन दुगनी रात चुगनी तरक्कियां अता फरमाए। और ये जो यहाँ पर आज दरख्त लगाया है, दीनी इदारा बनाया है, बारगाहे उलूहियत में अर्ज गुजार है कि करीम रब इस इदारे को एक दीन का मजबूत मरकज बना दे। बोलो आमीन, चओ आमीन। अल्लाह ताला हिन इदारे खे अहिड़ो मज़बूत दीन जो किलो बणाए, बल्कि दीन जी फैक्ट्री बणाए। हिन फैक्ट्री मां कुरान जा हाफ़िज़ निकिरनि, दीन जा आलिम निकिरनि। दुनिया जूं फैक्ट्रियूं तव्हां ॾिठियूं आहिनि न, के मां कपिड़े जा थान निकिरंदा आहिनि, किथां खंड जूं ॿोरियूं निकिरंदियूं आहिनि, किथां भाण जूं यूरिया जूं ॿोरियूं निकिरंदियूं आहिनि, पर इंशाअल्लाह हिन फैक्ट्री मंझां कुरान जा हाफ़िज़ निकिरंदा, कुरान जा कारी निकिरंदा। दीन जा आलिम निकिरंदा। चओ इंशाअल्लाह। ऐं साईं जी जेका महिनत आहे, साईं जी जेका कावश आहे ऐं जेको ख़ुलूस आहे, अल्लाह ताला ज़रूर उनखे रंग लाईंदो। छो त हर की कारश अज़बराए हक पवत कार ऊ पे वस्तबा रौनक पुवत। जंहिंजो कमु अल्लाह जे रज़ा जे ख़ातिर हूंदो आहे, उन कम खे अल्लाह ताला ॾींहों ॾींहुं रौनक वठाईंदो आहे। पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या मोहब्बत सां सल्लल्लाहु अलैहि या। वो धरती कितनी खुशनसीब धरती है जिस पर अल्लाह के कुरान की तदरीस जारी होती है। वो मदरसे की सरजमीन अल्लाह के नजदीक बाबरकत बारहमत होती है जिस जमीन के खित्ते पर अल्लाह के कुरान की तिलावत की जाए। मेरे आका ने फरमाया मजतमा कौमुन फी बैतिन मिन बुयूतिल्लाह यतलून किताबल्लाह व यतदारसूनहु फीमा बैनहुम। अल्लाह के घरों में से किसी अल्लाह के घर में मुख्तलिफ कौमों के लोग इकट्ठे होते हैं, कुरान पढ़ते हैं, कुरान पढ़ाते हैं। जहां कुरान पढ़ाया जाता है, जहां अल्लाह के पाक कलाम की तदरीस होती है, इल्ला नज़लत अलैहिमुर रहमा, इन पर अल्लाह की रहमत का नुज़ूल होता है। व ग़शियतहुमुस सकीना, उनके दिलों पर, उनके कुलूब व बातिन पर सुकून और आराम और इत्मीनान दाखिल किया जाता है। व ज़करहुमुल्लाह फी मन इंदहू, अल्लाह के पास जो मखलूक है, यानी अल्लाह के फरिश्ते, अल्लाह के उलुल अज़म रसूलों की अरवाहे मुक़द्दसा, उनके पास अल्लाह ताला इन बंदों का जिक्र करता है जो धरती पे बैठकर कुरान पढ़ते हैं, पढ़ाते हैं। ये जमीन पर दरसे कुरान देते हैं, ये जमीन पर कुरान की तालीम तरवीज देते हैं। उधर आसमानों पर, उधर अर्शों पर इनका जिक्र मेरा रब खुद करता है। सुभान अल्लाह। ये बंदों में बैठते हैं, बंदे आपस में बैठते हैं, ये यहाँ कुरान पढ़ते पढ़ाते हैं, उधर अल्लाह रब्बुल आलमीन फरिश्तों के साथ, अरवाहे अंबिया के साथ इनका जिक्र करता है कि देखो आज मेरे बंदे किस तरह मेरे कुरान की तिलावत कर रहे हैं। सुभान अल्लाह। ये कितने खुशनसीब लोग हैं जो कुरान पढ़ते हैं, कुरान पढ़ाते हैं। ये जमीन का खित्ता बासआदत बाकरामत रहमत वाला, ये जमीन का खित्ता बन जाता है जहां पर अल्लाह के कुरान की तदरीस जारी होती है। सुभान अल्लाह। पढ़िए सल्लल्लाहु अलैहि। मोहब्बत से सल्लल्लाहु अलैहि रसूल अल्लाह। जो बंदा अल्लाह का दीन पढ़ता है, कुरान पढ़ता है, दीन का इल्म पढ़ता है, वो तालिबुल इल्म भी बड़े बख्त वाला है। जो पढ़ाने वाला उस्ताद है वो भी बड़ी सादतों वाला है। जिस जमीन पर कुरान और दीन का इल्म पढ़ाया जाता है वो मदरसा भी बड़ी रहमतों वाला बन जाता है। मेरे आका ने फरमाया, हजरत सय्यदना अबू दरदा रज़ियल्लाहु तआला अन्हु रिवायत करते हैं, समेतु रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मन सलक तरीकन यल्तमिसु फीहि इल्मन सहलल्लाहु लहू तरीकन इलल जन्नह। जेको तालिब दीन जो इल्म पढ़ण जे लाइ घर मां निकिरे थो, भला तव्हां न ॻाल्हाइण जो रोज़ो रखे आया आहियो, ज़बान अथव या गूंगा आहियो? मां उर्दू थो ॻाल्हायां त तव्हां सिंधी बि चुप करे विया आहियो। जवाब ॾियो। जंहिंखे अलाह ज़बान ॾिनी आहे सो हथु मथे करे चए सुभान अल्लाह। अलाह मदीनो ॾेखारींदो आहे, ख़ुदा कंदो सदाईं ख़ुशि हूंदो। मुर्की चओ सुभान अल्लाह। अञा त आशिकनि जे लाइ सुभाणे रबीउल अव्वल जो चंड बीहंदो, ख़ुशियुनि जा मौक़ा था। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जेको दीन जो इल्म पढ़ण जे लाइ घर मां निकितो आहे, मदरसे ॾे वञी रहियो आहे, इहो तालिब इल्म जेॾी महिल रस्ते ते पंधु थो करे, इहो ज़मीन ते नाहे, ॼण के जन्नत जे बाग़नि में पंधु करे रहियो आहे। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे रिसालत, नारे तहकीक, उलमाए अहले सुन्नत, फैज़ाने अलीमिया। सुभान अल्लाह। हे तालिबुल इल्म ज़मीन ते हले थो, पेरड़नि सां पंधड़ो करे थो। रब थो फरमाए, मदीने वारो साईं थो फरमाए, सहलल्लाहु लहू तरीकन इलल जन्नह। अल्लाह बेहिश्त जो रस्तो उनखे आसान करे ॾींदो। सुभान अल्लाह। व इन्नल मलाइकत लतदउ अजनिहतहा लितालिबिल इल्म रिदन बिमा यसनउ। तालिबुल इल्म जब जमीन पर चलता है, उसका ये चलना, जमीन पर कदम उठाना, ये इतना अच्छा अमल है, अल्लाह का इतना पसंदीदा अमल है। ये जमीन पर चलने वाला तालिबुल इल्म फरिश्तों को रब्बे ज़ुल जलाल फरमाते हैं, ए मेरे फरिश्तों, इस बंदे के पाँव के नीचे अपने नूरी पर बिछा दो। सुभान अल्लाह। इसके कदम जमीन पर न लगने चाहिए, इसके पाँव फरिश्तों के परों पर लगने चाहिए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जॾहिं कंहिं वटि पंहिंजो VIP ईंदा आहे न, VIP मिसाल सऊदी जो बादशाह ईंदो आहे इस्लामाबाद में त रेड कारपेट विछाईंदा आहिनि, ॻाढ़े रंग जो कालीन विछाईंदा आहिनि। इहो असीं वॾो प्रोटोकॉल हूंदो आहे, वॾी ताज़ीम हूंदी आहे, भई फलाणे सदर जे लाइ, फलाणे वज़ीर आज़म जे लाइ रेड कारपेट विछायो वियो, उनखे वॾो प्रोटोकॉल ॾिनो वियो। हे त सदर वज़ीर आज़म मुल्क जे डेलीगेशन जो प्रोटोकॉल आहे, पर वाह वाह तालिब इल्म जो कुरान पढ़ण वारे जो प्रोटोकॉल। तालिबुल इल्म हले थो त उनजा पेर ज़मीन ते नथा पवन, अल्लाह जा नूरानी मलाइक पर विछाइनि था जंहिं ते तालिबुल इल्म बंद। सुभान अल्लाह। यूनिवर्सिटी में पढ़े, BA MA LLB करे, MBBS करे, वञी डॉक्टरी जी डिग्री वठे, पर मलाइक पेरनि जे हेठां पर न विछाईंदसि। कुरान पढ़ण जे लाइ तालिबुल इल्म ईंदो न, मदरसे پاڪ ۾ الله جا ملائڪ نوراني پر هيٺون وڇائيندا ته طالب علم هنن پرن تي آهي نه اعزاز، آهي نه شان طالبن جو. سبحان الله مديني واري سائين فرمايو وان العالم ليستغفر له من في السماوات ومن في الارض. هي جيڪي عالم سڳورا ويٺا آهن اسٽيج تي، ڏس ته سهي نوراني چهرا، نهاريو نهاريو عالمن کي نهاريو. پٽ عالم کي ڏسڻ به عبادت آ، عالم جي زيارت ڪرڻ به عبادت آ. يا ٺريو الائي نه ٺريو؟ ها سبحان الله. هن هڪڙي هڪڙي عالم جو هلي ڀاڙو ڪرايو ڀري وڃي گهر زيارت ڪيو ها، پر مفتي عبدالعليم سهڻي جي صدقي اڄ هيترن عالمن جي هڪڙي اسٽيج تي توهان سان سڀني کي زيارت ڪيو. سبحان الله منهنجا دوستو، منهنجي آقا فرمايو وان العالم ليستغفر له من في السماوات. جيڪو عالم آ انهي جي لاء آسمانن وارا به دعائون گهرندا آهن، زمين وارا به دعائون گهرندا آهن. عالم ويٺو تڏي تي آ، وہ چٽائي پر بيٺا هي، ادھر آسمانوں کے فرشتے بھی دعائیں کر رہے ہیں، ادھر زمین والے بھی اس عالم کے لیے دعائیں مانگ رہے ہیں۔ ومن فی الارض حتی الحیتان فی الماء، یہاں تک کہ مچھلیاں پانی کے اندر عالم کے لیے دعائیں مانگتی ہیں۔ سبحان اللہ سبحان اللہ۔ ڪاڪڙ جي لاء به مڇون دعا ڪونه گهرنديون. وزير اعظم آ يا صدر آ يا سائين منهنجا ڀلي کڻي عمران ڇو نه هجي، پر مڇون دعائون ڪونه گهرنديون، آسمان وارا دعائون ڪونه گهرندا. هنن عالمن جي لاء الله جا ملائڪ به دعائون گهرن، جهنگل جا جانور، مڇن پاڻين ۾ مڇون به هنن عالمن جي لاء دعائون. سبحان الله سبحان الله. آهي نه شان عالمن جو، آهي نه شان عالمن جو. مديني واري سائين فرمايو وان العلماء ورثة الانبياء. بلا شڪ عالم نبين جا وارث آهن. چون عالم، عالم نبين جا، ياد بيهندو؟ سبحان الله. ڏسو نه وڏيرو آ نه، ان جو پٽ وارث ٿيندو. وڏيري جي ملڪيت، بنگلا، گاڏيون، موٽرون، بينڪ بيلنس جيڪو وڏيري جي کاتي ۾ هوندو سو وارث کي ملندو نه. پٽ آ يا ڌيءُ آ، زال آ يا رشتيدار هن، اهي وڏيري جا وارث ٿيندا. ڪي ميرن جا وارث، ڪي پيرن جا وارث، پر هي عالم مٺي محمد ڪريم جا وارث. سبحان الله. نعرہ تکبیر، نعرہ رسالت، نعرہ رسالت، علماء اہل سنت۔ سبحان الله. عالمن جي لاء اگر ٻي ڪا به فضيلت نه هجي ها، پر اها هڪڙي فضيلت ڪافي آ جو مديني واري مير فرمايو ته عالم نبين جا وارث آهن. اها سعادت ٿوري آ، اهو اعزاز گهٽ آ، اهو اڪرام ڪو گهٽ آ جو عالم نبين جا وارث۔ سبحان الله. سائين فرمائن ٿا ته ان الانبياء لم يورثوا دينارا ولا درهما انما ورثوا العلم. عالم نبي پنهنجي ورثي ۾ درهم دينار نه ڇڏيندا آهن، نبي پنهنجي ورثي ۾ پراپرٽي نه ڇڏيندا، دولت نه ڇڏيندا، ملڪيت مال نه ڇڏيندا. نبين جو ورثو علم آ۔ ڳالهايو نبين جو ورثو، پيغمبرن جو ورثو علم آ ۽ اهو علم عالمن کي مليو آ. اهو ورثو محمدي، اهو پيغمبرن جو ورثو اگر مليو آ ته عالمن کي مليو آ. پوء آهي نه عالمن جو شان، آهي نه عالمن جي عزت ۽ احترام. چئو صلي الله عليڪ يا رسول الله. جيڏي جماعت آ ايڏو آواز اچي صلي الله عليڪ يا رسول الله. وسلم عليك يا حبيب الله. سبحان الله. मेरे आका ने फरमाया कि अंबियाए किराम का विरसा दौलत नहीं, प्रॉपर्टी नहीं, बंगले नहीं। अंबिया अपने वर्से में दिरहम नहीं छोड़ते, दीनार नहीं छोड़ते, पैसा रुपया अपने वर्से में नहीं छोड़ते। आलमों का वर्सा, नबियों का वर्सा इल्म है। बोलो नबियों का विरसा, बोलो नबियों का विरसा इल्म है। और जिसको इल्म मिल गया वो नबियों का वारिस बन गया। सुभान अल्लाह। दुनिया जा वारिस, वडेरनि जा वारिस, अमीरनि जा वारिस। दौलत ख़त्म बि थी सघे थी, मिल्कियत माल सड़ी बि सघे थो, जली बि सघे थो, चोर चोरी बि करे सघे थो, धाड़ेल फुरे बि सघे थो। पर आलमनि खे जेको इल्म जो वर्सो मिलियो आहे, न चोर चोराए न धाड़ेल फुराए। इहो वर्सो सीननि में सांडियल हूंदो आहे, दुनिया में बि कमु ईंदो आहे। उहे मज़ारुनि में वञनि त बि उन्हनि जो वर्सो बरक़रार हूंदो आहे। जॾहिं आलिम क़यामत जे ॾियारे उथंदा त उन्हनि जो क़यामत में बि वर्सो क़ाइम दाइम। सुभान अल्लाह। चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अञा मोहब्बत सां सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब। सुभान अल्लाह। पुट मूंॾे ध्यानु कयो, अजीब हदीस थो ॿुधायां, तवज्जो मूंॾे आ, ध्यानु हेॾे आ। सोहणे हबीब मदीने वारे साईं जी हदीस आ, तबरानी औसत में इमाम तबरानी रिवायत आंदी आ। हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास रदी अल्लाह तआला अन्हु तो रिवायत करे, हबीबन करीमन फरमायो, मन जाअहु अजलुहु व हुव यतलबुल इल्म लक़ियल्लाह व लम यकुन बैनहु व बैनन नबिय्यीन इल्ला दरजतुन नबुव्वा। हिकिड़ो तालिबुल इल्म वियो मदरसे में इल्म पढ़ण जे लाइ मदरसे में वियो, कुरान पियो पढ़े, हदीस पियो पढ़े। पोइ ख़ुदा जी कुदरत इत्तफ़ाक़ ईअं थियो जो मदरसे में उनखे इल्म पढ़ंदे मौत अची वई, इल्म पढ़ंदे वफ़ात कयईं। साईं फरमाइनि था जॾहिं क़यामत जे ॾियारे में उथंदो, क़यामत जे ॾियारे इहो तालिबुल इल्म उथंदो त इन तालिब जे ऐं नबियनि जे दर्जे जे विच में सिर्फ़ हिकिड़ो फ़र्क़ु हूंदो, हिकिड़े दर्जे जो फ़र्क़ु हूंदो, बसि हू नबी हूंदा ऐं उन खां हेठे दर्जे में तालिबुल इल्म हूंदो। नबीअ जे विच में सिर्फ़ हिकिड़े दर्जे जो फ़र्क़ु हूंदो, जो नबी नबी आ, तालिबुल इल्म तालिब आ। बसि हिकिड़ो फ़र्क़ु नबूवत जो हूंदो, हिकिड़ो दर्जो नबूवत जो आला हूंदो। बाक़ी तालिब इल्म खे रब उहे एज़ाज़ ॾींदो, उहे इकराम ॾींदो, उहे इनाम ॾींदो जेके नबियनि खे रब अता फरमाया। तालिब नबी नथो थी सघे, छो त नबीअ जो दर्जो आला बाला अकरम आज़म। बसि नबीअ खां हेठियों जेकॾहिं को तबको दर्जो आहे त उन जो आहे जेको तालिबुल इल्म। नारे तकबीर, नारे रिसालत। सुभान अल्लाह। ऐं इहे तालिब इल्म जेकी हिन मदरसनि में पढ़नि था, इहे मदीने वारे साईं जा महिमान आहिनि। चओ कंहिंजा महिमान आहिनि? सुहिणे नबी जा महिमान आहिनि। मदरसे में जेके तालिब मुसाफ़िर परदेसी रहिया पिया आहिनि, पंहिंजो अबो छॾियूं, अमड़ छॾियूं, मिट माइट छॾियूं, मदरसे में रहिया पिया आहिनि। पोइ मानी रुखी आहे या सुखी आहे, टाइम सां मिली न मिली, बुख ॾुख सहनि था, मदरसे में रहिया पिया आहिनि। इहे मदीने वारे साईं जा महिमान आहिनि। ऐं ख़ुदा ॼाणे इन्हनि तालिबनि ते मदीने वारे साईं जी शफ़क़त हूंदी आहे, प्यार ऐं करम वारो हथु हूंदो आहे तालिब जे। सुभान अल्लाह। हज़रत सुफियान बिन याकूब फसवी रहमतुल्लाह अलैह चए थो, मां तालिबुल इल्म हुयुसि, मदरसे में पढ़ंदो हुयुसि, क़ुरान पढ़ां। बत्तियूं बिजलियूं न हुयूं, ॾिया लालटेन मध्यम रोशनी, उन ते ॾिसंदे क़ुरान ॾिसंदे ॾिसंदे अची मुंहिंजी नज़र अखियुनि ते ख़तम थी वई, नजर हली वई, आंखों से नबीना हो गया। कुरान पढ़ते पढ़ते, किताबों की तिलावत करते करते, चरागों की मध्यम रोशनियों में मेरे आंखों की नजर चली गई। अब मैं कुरान हाथ में लेता हूँ लेकिन देख नहीं पाता, कुरान के हुरूफ नहीं ज़ियारत कर सकता, किताब हाथ में पकड़ता हूँ मगर पढ़ नहीं सकता। एक दिन मुझे बड़ा अरमान हुआ, मैंने कहा मेरी नसीब, मेरी किस्मत कैसी है कि मैं कुरान को देख नहीं सकता, मैं किताबों की ज़ियारत नहीं कर सकता, मेरी आंखें चली गई। एक रात वो कहते हैं कि मैं बड़ा दुखियारी हुआ, मैंने मुंह किया मदीना मुनव्वरा की तरफ। सुभान अल्लाह। मदीना की तरफ मुंह किया और रो कर अर्ज करने लगा, या रसूल अल्लाह, मैं आपके दीन का तालिबुल इल्म हूँ। या रसूल अल्लाह, जैसा हूँ वैसा हूँ, लेकिन हूँ तो आपका। या रसूल अल्लाह, मैं आपके दर का गुलाम हूँ, मैं आपके दीन का तालिबुल इल्म हूँ। या रसूल अल्लाह, मेरी आंखें चली गई, अब मैं कुरान का दीदार नहीं कर सकता। या रसूल अल्लाह, आप तो नूर वाले हैं, आप तो नूरी हैं, नूर बख्श हैं, नूर कर हैं, जिस पर नजर करते हैं उसको भी नूर वाला बना दे। सुभान अल्लाह। कर दो लिल्लाह करम ए मेरे शाहे उमम, दीद जलवों की अता कीजिए आंखें नम। कर दो लिल्लाह करम, कर दो लिल्लाह करम ए मेरे शाहे उमम। ज़ीस्त की एक घड़ी सख्त मुश्किल है घड़ी, ज़ीस्त की एक घड़ी सख्त मुश्किल है घड़ी। अब तो जलवा दीजिए या रसूल अल्लाह, तन में सांसें भी है कम। कर दो लिल्लाह करम। अल्लाह अल्लाह, मेरे आका हयातुन नबी है, उम्मत। उम्मती को पाँव में कांटा लगता है, मेरे नबी को रोजे में पता चल जाता है। तड़पे जो हम यहाँ तो मदीने खबर गई, तड़पे जो हम यहाँ तो मदीने खबर गई, भर दो मेरा भी जाम बड़ी, दो घुट पिला दे साकिया अखियां दे जाम चो, बैठे हैं तृष्णा काम बड़ी देर हो गई। अल्लाह अल्लाह अल्लाह। हजरत सुफियान बिन याकूब फरमाते हैं मैं रोने लगा, तड़पने लगा, हुजूर को पुकारने लगा कि या रसूल अल्लाह मुझ पे करम कीजिए, मैं आपके दीन का छोटा सा तालिबुल इल्म हूँ, सुना है कि आप तुलबा पे बड़ा करम करते हैं। ओ रहम भरिया साईं रोज़े धणी कीअं हेॾी जुदाई आयमां खे वणी, ओ रहम भरिया साईं रोज़े धणी कीअं हेॾी जुदाई आयमां खे वणी, ख़ुशहाल कयो मंझ ख़्वाब खणी सही, ख़ुशहाल कयो मंझ ख़्वाब खणी, इहो बानी पंजीअ जो ॿार मिठा अजाल मंझा आधार मिठा, अघाया जी ओ अघाया जी ओ चिंगार मिठा अजाल मंझा, ओ जेके वसंदी वाह न आहे मिठा, ते तां पंहिंजी निगाह न लाए मिठा। ओ जेके वसंदी वाह न आहे मिठा, ते तां पंहिंजी जेके वसंदी वाह न आहे मिठा, ते तां पंहिंजी निगाह न लाए मिठा, सिके साह मुंहिंजो नाले अलाह मिठा, बेवावली न विसारे मिठा, अजाल मंझा आधार मिठा, अजाल मंझा। अल्लाह अल्लाह। जो तड़पते हैं, जो रोते हैं, जो आंखें नम करते हैं, उनको हबीब अपना मुखड़ा दिखाते हैं, उनको सीने से लगाते हैं, उनकी फरियाद को सुनते हैं और उनकी दाद रसी भी करते हैं। हजरत सुफियान फरमाते हैं रोते रोते मेरी झड़ियां आंखों की लग गई, पुकारते पुकारते सरवरे आलम को पुकारते मेरी आंख लग गई, अभी आंख लगी है तो आका का दीदार हो गया। आ दिल में तुझे रख लूं ए जलवे जाना, आ दिल में तुझे रख लगाई थी, अब रुख को छुपा बैठे करके मुझे दीवाना, अब रुख को छुपा बैठे, अब रुख को छुपा बैठे करके मुझे दीवाना। दिल में तुझे रख लूं ऐ जलवाए जाना, बस इतना करम कर दे चश्मे करीमाना। या रसूल अल्लाह, या हबीब अल्लाह, या रसूल अल्लाह, बस इतना करम कर दे चश्मे करीमाना। जब जान लबों पर हो तुम सामने आ जाना, जब जान लबों पर हो तुम सामने आ जाना। हजरत सुफियान फरमाते हैं जब आंख लगी तो आका का दीदार हो गया। सरकार फरमाते हैं या सुफियान लिमा बकैत, ए सुफियान इतना क्यों रोए हो। सुभान अल्लाह। रोना तो उसके सामने चाहिए जो रोज तुमको दिलासा देने के लिए आ जाए। मेरे दोस्तों, दुनिया वालों के सामने हम रोते हैं, वो मस्खरी करते हैं, हमारा मजाक बनाते हैं, लेकिन दोस्तों एक रात तो हुजूर के आगे भी रोके देखो, हुजूर के लिए भी रोके देखो। मुसल्ले पे बैठ के अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह पढ़ के अपने आंखों को नम करके तो देखो किस तरह तुम्हारी फरियाद पुकार सुनी जाती है और किस तरह तुम्हारे उस फरियाद पर मेरे आका करम करम। आप फरमाते सुफियान क्यों रोए हो इतना? अर्ज की या रसूल अल्लाह, मैं तो आपके मदरसे का तालिबुल इल्म हूँ। या रसूल अल्लाह, मेरी आंखों की बीनाई चली गई, मैं आंखों से माजूर हो गया, अब मैं किस तरह किताब पढ़ूं, किस तरह दीनी इल्म हासिल करूं। मेरे आका ने फरमाया घबराओ नहीं, हम तुम्हें नूर देने के लिए आए। नूर वाला आया है, नूर लेकर आया है, सारे आलम ये देखो कैसा नूर छाया है। नूर वाला आया है, नूर लेकर आया है, सारे आलम में ये देखो कैसा नूर छाया है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। आप फरमाते घबराओ नहीं, हम तुम्हें नूर देने आए हैं। सुभान अल्लाह। सरकार ने उनके आंखों पर दस्ते करम फेरा। हाय हाय हथ हबीब मुस्तफा जो हथ लगी वजे छा खपे बाकी। सुभान अल्लाह। हजरत साद बिन अबी वक्कास तो चे बीमार थी पिसे बिस्तरे ता उथी न पियो सघां, हलण जी हिम्मत न रही, साहिब फराश थी बिस्तर ते पइजी रहियुसि। मुस्तफा सोणे खे ख़बर पई त मुंहिंजो असाबी साद बीमार आहे। हुजूर पुछण जे लाइ आया, मां बिस्तर तां उथण जी कोशिश कई पर उथी न सघियुसि। सरकार चे मुंहिंजे हथ फेरा, दस्ते करम फेरायो। हजरत साद सोचे जन जिंदगी में कॾहिं बीमार थियो ई कोन। हजरत कतादा खे जंग हलंदे हिते तीर लॻो, अख जो दोॾो ॿाहिरि निकिरी पियो, दौड़ंदो आयो मदीने वारे साईं वटि, या रसूल अल्लाह मुंहिंजी अख निकिरी पई आहे। साईं फरमायो सब्र कर, जन्नत मिलंदई। चयईं जन्नत बि ॾे, अख बि ॾे, तुंहिंजे अॻियां फेर। नारे रिसालत, नारे रिसालत। नई शादी कई अथमि, ज़ाल चवंदी नबी सां गॾिजी वे, अखि कढाए ऐब वारो काणो बणिजी आयो ई। या रसूल अल्लाह, मूंखे हिन ऐब खां बचायो। साईं फरमाए हेॾे आ, करीब करे उहो दोॾो वराए विझी दस्ते करम फेराए। हाय हाय हाय, हथ हबीब सुभान अल्लाह। अल्लाह करे चले असां सभिनी ते मदीने वारे जो इहो हथ हुजे। अल्लाह जे दर ते दुआ है, हिन आलिमनि जे मथां मदीने वारे साईं जो हथ आहे, हिन अलीमी सिलसिले जे मथां, हिन आलिमनि बुज़ुर्गनि जे सिलसिले जे मथां मदीने वारे साईं जे रहमत जो हथ आहे। सुभान अल्लाह। हर सुन्नी जे मथां मदीने वारे जो हथ। सरकार हथ फेरायो चए थो अखियूं रोशन थी। सरकार सीने ते हथ फेरायो त वरी दिल वारियूं अखियूं रोशन। हे अखियूं बि रोशन, हे अंदर विलायत वारियूं अखियूं बि रोशन। हिकिड़ी रात जो रोअण सारी ज़िंदगी जे लाइ माला माल करे विया। सुभान अल्लाह। ओ मिठा, जेके तालिब इल्म आहिनि न, उन्हनि सां मदीने वारे जी ख़ासि शफ़क़त ख़ासि। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। सुभान अल्लाह। भाग अबो ऐं अम्मड़ जन पंहिंजे बच्चनि खे मदरसे में छॾियो तालिब इल्म पढ़ायो। हाँ बराबर, पंहिंजे बच्चनि खे अंग्रेज़ी पढ़ायो, स्कूल में पढ़ायो, कॉलेज में पढ़ायो, यूनिवर्सिटी में पढ़ायो, का मना कोन्हे, पर हिकिड़ो बच्चो त आलिम बि बणाए, हिकिड़ो बच्चो क़ुरान जो हाफ़िज़ बि बणाए। ओ मिठा, इहो जेॾी महिल क़यामत जो ॾिहाड़ो थींदो न, क़ुरान जो हाफ़िज़ ईंदो, उनखे त नूर जा मिंबर मिलंदा, अर्श जो सायो मिलंदो, पर हाफ़िज़ क़ुरान जो अबो ऐं अम्बड़ ईंदा, उन्हनि खे बि रब ताज पहिराईंदो। सुभान अल्लाह। अॼु साईं मुफ्ती साहिब मूंखे ताज पहिरायो आहे, तव्हांखे बि रीस ईंदी हूंदी। पुट, बच्चनि खे तूं इल्म पढ़ाए, हाफ़िज़ बणाए, हे त दुनिया जो ताज आहे न, हे मूंखे वरी लाहिणो पवंदो, पर हुते जन्नत जो ताज मिलंदी, जंहिंजी रोशनी मदीने वारे साईं फरमायो त जीअं दुनिया में सिज रोशन चमकंदो आहे, इन सिज जी रोशनी खां उन ताज जी रोशनी वधीक हूंदी, जेको हाफ़िज़ क़ुरान जे अबे अम्बड़ खे ताज। सुभान अल्लाह, सुभान। नारे तकबीर, नारे रिसालत। पोइ छा था चओ, बच्चनि खे तालिबुल इल्म बणाईंदव? हे तव्हांजे पाड़े में जो मदरसो ठहियो आहे, हे हिन इलाइक़े सॼे जे लाइ अल्लाह जे रहमत जो ककर आहे। पुट, हे इदारो ईअं न चइजांइ त साईं अब्दुल अलीम सुहिणे जो आहे, न, हे असां सभिनी सुन्नियुनि जो आहे। असां सभिनी खे गॾिजी हिन जी तामीर बि करणी आहे। हिन मदरसे जे उस्ताद, शागिर्द, तालिब, उन्हनि जी ख़िदमत असां सभिनी खे गॾिजी करणी आहे। छा था चओ? असां सुन्नी ॾियण वठण जे पासे न आहियूं, वठंदासीं सही, बाक़ी ॾींदासीं न। पुट, ईअं कोन्हे, हे मदरसा जे हलंदा न, तव्हांजे ताउन सां, तावनू अलल बिर्र वत्तक़वा वला तावनू अलल इस्म वल उदवान। नेकी जे कम में, तक़वा परहेज़गारी जे कम में हिक ॿिए जा मददगार थी वञूं। ही मदरसे जी मदद कयई न, इहा ॼणो अल्लाह जी मदद कयई। कमा क़ाल ईसा बिन मरियम मन अंसारी अल्लाह। ईसा बिन मरियम पियो चए त केरु अल्लाह जो मददगार थींदो? हज़रत ईसा फरमाए मुंहिंजी मदद कयो, ॼणो अल्लाह जी मदद कयो। अल्लाह जे प्यारनि जी, आलिमनि जी, दीनी इदारनि जी मदद इहा ख़ुदि ख़ुदा जी मदद करणी आहे। बुराइनि में मददगार न थियो, गुनाहनि में, गंदनि कमनि में हिक ॿिए जी मदद न कयो, पर अहिड़ा दीनी इदारा ठहनि त उनजा मददगार। छा था चओ, मदद कंदव? पंहिंजे हलाल कमाई मंझां मिसाल 50,000 पघार मिलई न 49,500 रुपया तुंहिंजा, बाक़ी 500 रुपया मदरसे जो। कंदो घटि था ॻाल्हायो। इंशाअल्लाह। जेकॾहिं ॿनी वारो आहीं, बाग़नि वारो आहीं, या कारोबार आहे, तिजारत आहे, सब्ज़ी मंडी में वापार आहे, हिकिड़ा 100 रुपया, 500 रुपया, 1000 रुपया मदरसे जे लाइ कढो। वरी जेकॾहिं मदरसे जी ख़िदमत कयई न, तुंहिंजे माल में अलाह ताला वधीक बरकत विझंदो, तोखे माला माल करे छॾींदो। साईं फरमायो त मा नक़स माल मिन सदका, सदके ऐं ख़ैरात सां माल खुटंदो नाहे, माल वधंदो। फ़क़ीर आयो हिकिड़ो घर में, ॾिठई त कुकड़ जा 30 आना पिया आहिनि, अंडा सम्झो था न, कुकड़ जा 30 आना। ज़ाल खां पुछई त घरवाली ये 30 अंडे कहाँ से आ गए? बोली कि हमारी मुर्गी ने 5 अंडे दिए थे, वे मैंने मदरसे में तुलबा को दिए, हमें अल्लाह ताला ने 30 अंडे भेजे। क्या बात है, क्या बात है। कहने लगा कि ये तेरी बात मेरे समझ में नहीं आती, तूने 5 अंडे दिए थे तो अल्लाह का तो हुक्म है मन जा बिल हसनत फलहु अशरु अमसालिहा, जो अल्लाह के रास्ते में 1 गुना देता है अल्लाह उसको 10 गुना देता है। तूने 5 दिए थे तो 5 10 50 होने चाहिए, ये 30 कैसे हुए? तो बीवी कहने लगी तेरी बात सच्ची है, जो मैंने 5 अंडे दिए थे ना, 3 साबित थे, 30 साबित मिले हैं, 2 टूटे हुए थे, कोने में पड़े हुए। तो जो मदरसे में आप ये न कहे कि मैं किसी मौलवी को, किसी आलिम को दे रहा हूँ, ये न चओ त मां फलाणे मदरसे में ॾिनो, मूं फलाणे मौलवी खे ॾिनो, न न न, इहो तो ख़ुदि अल्लाह जे रस्ते में ॾिनो आहे, अल्लाह जे हथ में ॾिनो आहे, उनजो बदिलो अल्लाह पाण तोखे ॾींदो। अस्सदक़तु तकफ़ी कफ़िर रहमान सुम्मा तकफ़ी कफ़िल फ़क़ीर। जॾहिं तूं ख़ैरात कंदो आहीं न, उहा ख़ैरात पहिरीं रहमान जे हथ में पवंदी आहे। किथे पवंदी आहे? रहमान जे हथ में। पोइ उन मौलवी साहब खे, मदरसे में तालिब खे पोइ मिलंदी आहे, पहिरीं रहमान जे हथ में पहुचंदी आहे। पोइ मदरसे जी ख़िदमत कंदो, बच्चा मदरसे में छॾींदो पढ़ण जे लाइ, कुरान जा हाफ़िज़ बणजनि, दीन जा आलिम बणजनि। साईं त तव्हांजी ख़ैर ख़्वाही कई आहे, किथों शहर मंझूं हली हिते ॿाराड़ी में झंग में अची हेॾो माशाअल्लाह इदारो क़ाइमु कयो अथई। ही साईं जो थोरो आहे तव्हांजे मथां, हिन इलाइक़े वारनि जे मथां थोरो आहे। ही इदारो इंशाअल्लाह ताला ठहंदो, आबाद थींदो, बच्चा तयारु थींदा, अल्लाह उहे ॾिहाड़ा आणींदो, हितों हाफ़िज़ आलिम निकिरंदा, असां उन्हनि खे पटकनि जा वर अचे वराईंदा। साईं इंशाअल्लाह अल्लाह कंदो उहे ॾिहाड़ा ईंदा जो हिन इदारे मंझां आलिम तयारु थींदा। तो लिखियो आहे नारे तकबीर, नारे रिसालत, सरकार की आमद, दिलदार की आमद, आका की आमद, दाता की आमद। सुभान अल्लाह। हे साईं हिकिड़ो किताब आंदो आहे हज़रत क़िबला मुफ्ती अहमद यार खान नईमी रहमतुल्लाह अलैह जो लिखियल आहे, उनखे सिंधी जामो पहिरायो आहे सिंधी में। वो तो साईं जो किताब उर्दू में हूंदो या फ़ारसी में हूंदो, पर हे सिंधी में तव्हांजे लाइ तर्जुमो कयो वियो आहे। हे पढ़ो इस्लामी ज़िंदगी कीअं आहे, ज़िंदगी कीअं गुज़ारजे, मदीने वारे साईं छा सेखारियो आहे। चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब। सुभान अल्लाह। अच्छा, जेकॾहिं तव्हां नमाज़ पढ़ो। साले अमल, रोज़ो रखो साले अमल, हज कयो साले अमल, पर कुझु अमल अहिड़ा आहिनि जन जो अजुर तव्हांखे मरण खां पोइ बि मिलंदो रहंदो। सुभान अल्लाह। पुट जेके अमल असां कयूं था न, इबादतूं कयूं था, मलाइक लिखण था, किरामन कातिबीन यालमून मा तफअलून। हे मलाइक लिखण वारा सगोरा वेठा आहिनि, इहे लिखण था पिया। जेॾी महिल मौत आयो दफ़्तर वेड़बो, मलाइक खणी हलिया वेंदा, दफ़्तर बंदि थी वेंदो, आमालनामो वेड़जी वेंदो, जेको करे चुको कमाए चुको, बसि ॻाल्हि ख़तम, दंग थी वई। पर टे कम अहिड़ा आहिनि जेको करे न मरण खां पोइ बि उनजो दफ़्तर वेड़बो न, मलाइक उनजे क़बर ते वेही रहंदा, अजुर ऐं सवाब पिया लिखबा, पिया लिखबा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इहो मीटर जीअं न फिरंदो आहे मीटर, हे वापडा वारनि जो मीटर अछो जेको लॻायो अथनि, इहो माशाअल्लाह घोड़ो आहे। हिकिड़ो बिल महांगा, ॿियो मीटर तिखो। पुट इहो मीटर जीअं हलंदो आहे त बिल वधंदो आहे न। तूं टे कम करे वञ, मरण खां पोइ तुंहिंजो दफ़्तर वेड़जी न वेंदो, तुंहिंजो दफ़्तर मज़ार वटि मलाइक खयूं वेठा हूंदा ऐं अमलनि सालनि जो मीटर पियो फिरंदो, सवाब पियो लिखबो। अहिड़ो कमु कजे या न कजे, कजे या न कजे? सुभान अल्लाह। मदीने वाले साईं फरमायो त इन मिम्मा यलहकुल मोमिन मिन अमलिही व हसनातिही बाद मौतिही। मोमिन बाने जे वफ़ात खां पोइ बि उन जे नेकियुनि जो अजुर सवाब मिलंदो रहे, उहे टे कम आहिनि। सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था इल्मन अल्लमहू व नशरहू। इल्म पढ़ियई, इल्म नशर कयई, किताबी सूरत में शागिर्द बणायई, शागिर्दनि जा शागिर्द, उन्हनि जा शागिर्द, को किताब लिखियई, को दीन जी का अहिड़ी ॻाल्हि कयई जंहिंसां दीन जो इल्म पखिड़जंदो रहे। मिसाल मदरसो खोलियई, मदरसो खोलियई, हाणे इन मदरसे में हर साल 5 आलिम 10 हाफ़िज़ निकिरंदा, जेतिरा हाफ़िज़ आलिम कारी निकिरंदा, इन मदरसे ठाहिण वारे खे सवाब पियो मिलंदो, पियो मिलंदो, पियो मिलंदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। पाण आलिम थियो, वरी बच्चनि खे इल्म पढ़ाई, शागिर्द बणाई, वरी शागिर्दनि जा शागिर्द, उन्हनि जा शागिर्द, इहो सिलसिलो शागिर्दी जो पियो हलंदो, उन वॾे खे अजुर पियो मिलंदो। भली वफ़ात करे वञी मज़ार में पवे, पर उनजो अजुर ऐं सवाब मलाइक पिया लिखा। सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था वलदन सालिहन तरकहू, या पंहिंजे पोयूं सालिह औलाद छॾी। पाण त नेक आहे, पर पंहिंजे पुठियूं औलाद सालिह छॾी। माशाअल्लाह साईं मुफ्ती साहिब जन जा ॿुधायूं पियो त 9 बच्चा आहिनि, ऐं मूं त जेके ॾिठा आहिनि माशाअल्लाह सभई सुहिणियुनि सूरतुनि वारा, मुहम्मदी मुहांडरे वारा। पीउ अलवलद सिर्रुन लिवालिदिही, पीउ जो राज़ उनजो बच्चो हूंदो आहे, पीउ जी महिनत उनजे बच्चनि मां मालूम थींदी आहे। साईं पंहिंजे बच्चनि सां महिनत कई। अल्लाह रुगे पुट ॼणिया कोन अथसि, पर उन्हनि खे सुधारियो बि अथसि, उन्हनि खे आलिम बणायो अथई। बेटा जेकॾहिं तूं बि पंहिंजे बच्चे खे आलिम बणाए, क़ुरान जो हाफ़िज़ बणाए, तूं मरी वञी क़बर में पवंदे न, उहो आलिम बच्चो इबादत कंदो, इल्म जी ख़िदमत कंदो, सवाब तुंहिंजे दफ़्तर में पियो लिखबो, पियो लिखबो। सुभान अल्लाह। इहो सदको जारी हो। पोइ छा था चओ बच्चनि खे दीन जो आलिम बणाईंदो? हिकिड़ो भेरो वरी मथे हथु खणो। सुभान अल्लाह। साईं उमेद अली बि ॾिसे, साईं जो बि मदरसो आहे माशाअल्लाह ॾाढो सुहिणो, साईं बि कमु करे थो। उस्ताद साईं हाजी अली मोहम्मद रहमतुल्लाह अलैह जूं दुआऊं अथसि, मदरसो सुहिणो हले पियो। असां सुन्नियुनि जा जेके बि मदरसा आहिनि अल्हम्दुलिल्लाह उतां आशिके रसूल पैदा थियनि, आशिके रसूल। इहे असांजा मदरसा दीन जा किला आहिनि, असांजे अक़ीदनि जा मुहाफ़िज़ आहिनि। इन्हनि मदरसनि मंझां असांजा बच्चा पढ़ी निकिरंदा, इहे असांजे मुस्तक़बिल जो सरमायो। सुभान अल्लाह। पुट پوء جي ماڻهو ولدن صالحن ترڪه پنهنجي پٺيون صالح ٻچو صالح اولاد ڇڏيائين، مرڻ کان پوء به ان کي اجر ۽ ثواب ملندو رهندو. سائين فرمايو او مصحفن ورثه، قرآن شريف مصحف پنهنجي ورثي ۾ ڇڏيائين يا ڪو ڪتاب ديني ورتائين. ٻچا پڙهندا، پٽ پڙهندا، پوٽا، پوٽا توهان جا ٿيندا نه، انهن کي به خبر پوندي هي اسان جي ڏاڏي جو ڪتاب ورتو، يار ڏاڏو اسان جو مفتي احمد يار خان نعيمي جا ڪتاب پڙهندو هو، اسان جو ڏاڏو سني هو. سمجهو ٿا نه اها نشاني آ. سائين فرمائن ٿا پٺيان ڪو مصحف ڇڏيئين يا پٺيان ڪو ڪتاب ڇڏيئين، جيڪو ٻچا پڙهندا، پوئر پڙهندي، ثواب انهي کي پيو ملندو، دفتر ۾ نيڪيون پيون لکبيون. او مسجدن بناه يا ڪا مسجد ٺاهيائين، الله جو گهر ٺاهيائين، رب جي بيت جي تعمير ڪيائين، اها مسجد ٺٽي ۾ شاهجهان بادشاهه مسجد ٺهرائي ويو، 300 سال گذري ويا آهن، بادشاهه جا هڏا به ڳري ويا قبر ۾، پر مسجد اڃا تائين موجود آ، هزارين ماڻهو نماز پڙهن ٿا، ثواب شاهجهان جي مسجد ۾ دفتر ۾ لکجي رهيو آ. سبحان الله اڳئين وقت جا بادشاهه هوندا ها اهي پنهنجون پويون مسجدون ٺهرائيندا مدرسا ٺهرائيندا. ازبڪستان ۾ مان ويس، ترڪستان ۾ ويس، ترڪيا ۾ ويس ته وڏن بادشاهن جون مسجدون ۽ مدرسا. ڇا؟ مسجدون ۽ مدرسا. هي فلاڻي بادشاهه جو مدرسو، هي فلاڻي بادشاهه جو مدرسو. ۽ اڄ وري اسان جا حڪمران پئسو ٿو ملين ته فليٽون دبئي ۾، لنڊن ۾، پيرس ۾ بنگلا ٺاهيندا ۽ سائين منهنجا اتي وڃي عياشون ڪندا، پر هيڏي منهن نٿو ورين ته ڪا مسجد ٺاهين، ڪو مدرسو ٺاهين، پر اهي مدرسا وري به غريب مسڪين ٺاهيندا. اهي مدرسا، اهي پنهنجو مسجدون وري به مسڪينن جي حصي ۾ اهو ثواب رب لکيو آ، ڦڙيء ڦڙيء تلاء. قطرا قطرا درياء، قطرا قطرا سمندر. ٿورو ٿورو جيڪو توهان مدد ڪيو ٿا نه، مدرسي جي خدمت ڪيو ٿا، جيڪو مدرسو ٺهي ويو، جيڪا مسجد ٺهي وئي، اهو توهان جو صالح عمل جڙي ويو، توهان جي مرڻ کان پوء به اجر ۽ ثواب جاري رهندو. سائين فرمائن ٿا، او بيتا لابن السبيل يا ڪو مسافر خانو ٺهرايائين. مسافر پرديسي جتي رهن، اهو مسافر خانو جنهن ٺهرايو، ان کي اجر ۽ ثواب پيو ملندو، پيو ملندو. سبحان الله، سبحان الله. مون کي مديني شريف ۾ هينئر ويس، هڪڙي دوست دعوت ڏني، باغ هجي مديني شريف کان ٿورڙو ٻاهر، وڏو عاليشان باغ هجي، هزارن جي تعداد ۾ کجين جا وڻ هجن. ابا هي باغ ڪنهن جو آ؟ چيسين هي باغ حضرت عثمان غني جو آ. هي باغ عثمان غنيء جو آ. هن باغ منجهه جيڪا آبادي ٿيندي آ نه، آبادي جيڪا هن باغ ۾ خرچ لاهي پائي جيڪي مزور هن، هاري ناري مزارع هن، انهن جو خرچ لاهي باقي جيڪي پئسا بچندا آهن، بئنڪ الاهلي مديني شريف جي نيشنل بئنڪ ۾ حضرت عثمان غني جي نالي سان کاتو اڄ تائين کليل آ. مسجد نبوي شريف جا جيڪي ٻهاريدار آهن، مسجد نبوي جي بجلي جو بل آ، ايئر ڪنڊيشن جو بل آ، حضرت عثمان جي اڪائونٽ مان ڪٽبو آ. اهو بير عثمان جيڪو خريد ڪيو هئين نه بير روما، اهو کوهه اڄ تائين موجود آ. مديني جي جيڪا ٽائون ڪميٽي آ، انهي ٽائون ڪميٽي کي پٽي تي ڏنل آ، انهي جي جيڪا آبادي ٿيندي آ باغ جي، کوهه جي، پاڻي جي، حضرت عثمان غني جي کاتي ۾ جمع ٿيندي آ، غريب، مسڪين، يتيم، انهن جي پرورش عثمان غني جي کاتي مان ٿيندي آ، مسجد نبوي جو خرچو، مسجد نبوي جي بانگن کي مراعات عثمان غني جي کاتي مان اڄ تائين به ملندي آ. ائين ئي ته غني جو لقب ڪونه مليو هوس نه. ओ मिठा दौलत इहा भली न, दौलत इहा सजाई न, बाकी जेके हितों खणी वञी स्विस बैंकुनि में रखियई, लंदन में वञी इवन फील्ड ठाहियई, इहो कहिड़े कम जो, इन मां कहिड़ो फ़ाइदो मिलंदो? मिठा रब दौलत ॾिनी आहे त मस्जिदूं ठाहे, मुसाफ़िर खाना ठाहे, खूह खोटाए, पुलियूं ठहिराए, मुसाफ़िर खाना ठहिराए, मदरसन जी ख़िदमत कर, आलिम बणाए, हाफ़िज़ बणाए, तुंहिंजे लाइ क़यामत ताईं अजर ऐं सवाब जारी। इंशाअल्लाह। साईं फरमाइनि था औ नहरन करा, या के नहर खोटाई, नहर पानी की नहर खुदवाई। जब तक लोग पानी पिएंगे, इंसान, जानवर, परिंदे, पंछी पानी पिएंगे, उस नहर खोदने वाले को अजरो सवाब मिलता रहेगा, मिलता रहेगा। एक साहबी आए, या रसूल अल्लाह मेरी अम्मी जान अचानक फौत हो गई, वो फौत हो गई, दुनिया से पर्दा कर गई, अब मैं चाहता हूँ अपनी अम्मी जान को कोई फायदा पहुंचाऊं, या रसूल अल्लाह कोई सबील है, कोई रास्ता है, मैं अपनी माँ को अजरो सवाब पहुंचाना चाहता हूँ। मेरे आका ने फरमाया कि हाँ, पानी की खैरात जारी करो, पानी की सबील जारी करो। तो उस सहाबी ने मदीना मुनव्वरा में कुआं खुदवाया, कुआं उन पर लिखवा दिया कि हादल पीर ले उम्मे सादिन, ये कुआं उम्मे साद के ईसाले सवाब के लिए है। मेरे आका ने फरमाया जब तक इंसान जानवर पानी पीते रहेंगे, तेरी माँ को कब्र में अजरो सवाब मिलता रहेगा। दोस्तों भाइरो, पंहिंजे लाइ अमल सालियो बणायो, पंहिंजे अबे जे लाइ, पंहिंजी अमड़ जे लाइ, पंहिंजे फौजुनि जे ईसाले सवाब जे लाइ मदरसे जो भला हिकिड़ो कमरो ठहिरायो। मदरसे में भला ॿियो कुझु न, हिकिड़ो तॾो वठी ॾियो, 5 बोरियूं सीमेंट जूं वठी ॾियो, जेकॾहिं 5 रुपया मज़ूर करे ॾियो, भला ॿियो कुझु न आहे, पाण तगारी मथे ते खणी मज़ूरी कयो। सुभान अल्लाह। पैसो ॾियणु उहे ॾुखियो थो लॻे, पर मज़ूरी करणु त सवली आहे न। जेकॾहिं मस्जिद ठाहिण में कोई माण्हू खे बदन मां पसीनो निकितो न, मस्जिद बनाते हुए अगर किसी के जिस्म से पसीना निकलता है, ये पसीना जो अल्लाह के घर को बनाने में जिस्म पर पसीने से शराबर होता है, मेरे आका ने फरमाया इस पर जहन्नम की आग माफ कर दी जाती है। नारे तकबीर, नारे रिसालत। सुभान अल्लाह। बेटा इन मस्जिद की खिदमत कभी, इन मदरसे की खिदमत कभी, पंहिंजे बच्चनि खे बि छॾिबो हिन मदरसे में त बच्चा पढ़नि, दीन जा आलिम बणजनि। जेकॾहिं तो इहो अंदर में जज़्बो, दिमाग़ में सोच फ़िक्र इहो रखियो, ख़ुदा जो कसम सुन्नियत खे पोइ लहर लोॾो न। जेकॾहिं असांजा मदरसा मज़बूत आहिनि न, उलमा असांजा तयार थींदा रहंदा न, सुन्नियत खे लहर लोॾो न आहे। अगर ख़ुदा न ख़ास्ता असांजा मदरसा मादूम थी विया, आलिमनि जी तव्हां शफ़क़त आलिमनि ते करणु छॾे ॾिनी ऐं आलिम न रहिया, त पोइ सुन्नियत जो मुहाफ़िज़ केरु थींदो? ओ मिठा, सुन्नियत जी बका ऐं सुन्नियत जी जो दवाम ऐं सुन्नियत जो मज़बूती जो गुर इहो आहे जो पंहिंजे मदरसनि जा ख़िदमत गुज़ार। वहाबी बदमज़हब पंहिंजे कमायुनि जा वॾा हिसा इन्हे पंहिंजे मदरसनि खे ॾियनि था, उहे पंहिंजा मदरसा मज़बूत कनि था, उन जे करे उन्हनि जो मज़हब ॾींहों ॾींहुं पखिड़जी रहियो आहे। असां सुन्नी ॾींहों ॾींहुं पोइते, ॾींहों ॾींहुं पोइते, इन जे करे जो असां वटि आलिमनि जो क़दुरु न आहे, आलिमनि जी इज़त न आहे। हज़रत सैयदी अब्दुल अज़ीज़ दब्बाग़ रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, जे आलिमनि जी इज़त जी तव्हांखे ख़बर पवे त आलिमनि जो पेर ज़मीन ते पवण न ॾियो, आलिमनि खे कुल्हे ते खणी घुमाए, आलिमों को अपने कंधों पर बिठाए फिरो, अगर तुम्हें आलिमों की इज्जत का पता चल जाए। منهنجا دوستو، عالمن جي عزت ڪيو، مدرسن جو احترام ڪيو، پنهنجي ٻچن کي به دين جو علم پڙهايو. الله راضي ٿئي، مديني وارو سائين راضي ٿئي. الله جي در تي دعا آهي، رب ڪريم هن مدرسي کي تا قيام قيامت آباد ۽ شاد رکي. وما علينا الا البلاغ. ماشاءالله हुजूर किबला दिलबर साईं खुसूसी रूहानी बयान फरमा रहे थे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त हज़रत की उम्र में अमल में बरकतें अता फरमाए। मैं किबला वालिद मोहतरम बाबा जान से गुजारिश करता हूँ कि आप सदारती खुतबा इरशाद फरमाएँ। जितने उलमाए किराम दिलबर साईं तशरीफ़ लाए सबका शुक्रिया अदा करें। और इंशाअल्लाह ताला लंगर भी पहुँच गया है, लंगर गौसिया। हज़रत बयान फरमाकर फिर दिलबर साईं और किबला वालिद मोहतरम संग बुनियाद रखेंगे। उसके बाद इंशाअल्लाह ताला आप अहबाब ने लंगर जरूर खाकर जाना है इंशाअल्लाह ताला। इधर आ जाओ जी, या हुसैन आले हबीब। हाँ, ये कुरान का तर्जुमा।